मारवाड़ी में कहावत है कि ओ डप्पो आपने कणे पकड़ायो? आ पालो सीए रो कामकाज हाली रियो, ओ मतलब राजनीति में हमारो डप्पो कणे पकड़ायो? जे कई नेता एरा आया था, जिन्होंने एमएलए फुल फॉर्म ठा दीतो। मतलब मारवाड़ी में के खेतर वेसे वेसे राजनीति कीधी। तो आपने एमपी री फुल फॉर्म रो कोई जानकारी? Member of parliament. क्या बात है। हाँ, मतलब देखो, थे सुनाव रे पहला कोई बात करो, वटी थोरे मन में कहता का एरी भावना जागे छे, थे तो जवाब ही कोनी देता। वटी थे पोटरी जो कहता एकदम ओ ठा नी पड़ियो। मैं बापरा परेशान हुआ, थोने जीतावा वास्ते आखी रात फरो, कई डोरावो, वटी थोने जीता। एक चीज है, जैसे लास्ट गहलोत सरकार मोबाइल भी होती था, तो वो चीज देखी। और मतलब थे लास्ट भी लड़ाई हुई, फिल्म में बतावे कि लास्ट भी लड़ाई में वो हीरो मरी, वो हीरो जिंदा हुई पासो। तो वन टाइप में मतलब फिल्म रो अंदाज देखे ने आप रेवड़िया हो तो हमके केंद्र रा ये जो आवे रे लोकसभा रा वोट, तो हमें थे गैस सिलेंडर वोट रे, तो अतरी 4 साल कटे लोकसभा री बात आवे नी, तो आपने सिर्फ एक याद वही सरो बूटा सिंह नो। अब बूटा सिंह बारलो आवे ने काम करीने जाए तो ओपरा नेता का लसण फोली बैठा बैठा। थे थोड़ी छवि खराब खुद करो या थोड़ी नीत नी है या का कारण? देखो, एक तो काम करवा रो will power वेणो चाहिए कि भाई ना, मारे वो काम करनो है, टारगेट वेणो चाहिए। बिल्कुल सर। अने तो डेफिनेटली वणी कोमे ने, एक एक कोम ने हाथ में लेने तक पे વધારે। बिल्कुल सर। समय रे हिसाब थी ने हमें आज री तारीख में राम राम सा, खमा घणी। मारवाड़ी चैनल माथे सुनावी चर्चा हाली रही है। सुनावी चर्चा रे में ओपे बात करो जालोर सिरोही लोकसभा। जब लोकसभा री आवे तो बहुत मोटी बात है ओपे। अबार तो लोकसभा री बात करो तो तीन जिला बनी रही है, जालोर, सिरोही ने और अपने नवो नवो लागू हाचोर। तो हाचोर वाला भी इन वीडियो ने पूरो देखजो कि हम तो थोड़े जिलो भी अलग होनी है और भी आप दिल थी जुड़िया रहो। आज रो जो वीडियो स्पेशल, वो वीडियो आपने हिकवा ने मली, हजमदारी रो वीडियो है और आपने मन थी बहुत कुछ देखणो है। क्योंकि जन टाइम में भाई साहब मारे पारे बैठा है, नाम का है आरडी चौधरी, याद रखजो, आरडी चौधरी। ये चुनावी मैदान में पहुंची है। चुनावी मैदान में अणर मन में कीकन जिज्ञासा लगी, पूरो एक मारवाड़ी में इंटरव्यू लो। वैसे तो मारवाड़ी नेता ऊपर आता रहे छे, अणती बात के। साहब नमस्कार। नमस्कार। चुनावी चर्चा हाली रही है, मतलब मारवाड़ी में कहावत है कि होली आई पी है, फागण चालू हुई पर गुलाल चालू हो गयो। और आपरो छोटो सो जीवन परिचय। मारो नाम रामचंद्र दल्लाराम चौधरी है। बिल्कुल। शॉर्ट में मने अटे आरडी चौधरी रे नाम थी ओळखे। बिल्कुल। गांव हीकवाड़ू है। जी सर। रामसीन थी लगभग 2-3 किलोमीटर पड़े, जालोर डिस्ट्रिक्ट में आयोड़ो है। पेशा थी मूं चार्टर्ड अकाउंटेंट हूँ, प्रैक्टिस करूँ। भीनमाल में मारी सीए री ऑफिस है, अने सिवाय अहमदाबाद में ऑफिस है, मैं प्रैक्टिस करी रियो हूँ। मारवाड़ी में कहावत है कि ओ डप्पो आपने कणे पकड़ायो? आ पालो सीए रो कामकाज हाली रियो, ओ मतलब राजनीति में हमारो डप्पो कणे पकड़ायो? एक्चुअली राजनीति में पकड़ायो नी, एक्चुअली वो तो पहला थी पकड़ियोड़ू से। जी, जी। 1985 थी मैं राजनीति में जुड़ियोड़ा है। मोरे ते दादा रे टाइम थी सरपंच रियाड़ा, पिताजी सरपंच रिया, वणने बाद में मैं जिला परिषद रा इलेक्शन लड़िया, पंचायत समिति रा इलेक्शन लड़िया, राष्ट्रीय कार्यकारिणी में मूं बीजेपी सीए सेल रो मेंबर रियो, जिला कार्यकारिणी में सदस्य रियो। तो मतलब बीजेपी हाथे मूं सतत मतलब काफी समय थी, 1985 थी कंटिन्यू जुड़ियोड़ो। बिल्कुल। साहब, अबार जैसे विधानसभा री तैयारी हालती थी, जे कई नेता एरा आया था, जिन्होंने एमएलए फुल फॉर्म ठा दीतो। मतलब मारवाड़ी में के खेतर वेसे वेसे राजनीति कीधी। तो आपने एमपी री फुल फॉर्म रो कोई जानकारी? Member of parliament. क्या बात है। हाँ, मतलब देखो, तैयारी कीधी हो रही है, पढ़ाई कीधी हो रही है, खेतर वेसे रो नहीं है। आपने ध्यान रखना, राजनीति में हमेशा एरा लोगों ने आगे बढ़ावना और सीए री तैयारी रे बाद में अगर ये राजनीति में आवे तो उन्हें सवाल जवाब करवा रो भी मजो अलग आवे, क्योंकि उन्हें शिक्षा रो संभव है और शिक्षा री जानकारी है, ना कि दीक्षा री लुटावना पैसा अयू न अयू न अयू वासी जो ऊपर नहीं ध्यान। राजनीति में हमेशा वण आदमी लावो जो शिक्षा थी जुड़ियो रहे। नहीं तो थोने ठाई छे, वो क्या करना है, एमएलए की फुल मेंबर ऑफ ने, तो वे ऊपर नहीं लावना आपने ने। सब, ऊपर जन लोकसभा री आप तैयारी करी, अटारी मूलभूत समस्या का है, आप कोई थोड़ा विजिट कीधी? एक्चुअली मूं आज भी तारीख में अटे घरे खेती करे रियो, खुद रे घरे गाय भैंसा राखे रियो, अण साले 60 वींगा जीरू पाई हुए। तो अटारी जो धरातल री जो समस्या है, वो वणो थी पूरी तरह थी वाकिफ हूँ। बिल्कुल। खास કરીને अपनी पूरी जो जनता है, खेती थी जुड़ी हुई। बिल्कुल। 75 थी 80% लोग खेती हाथे जुड़ी रहा है, तो वास्तव में अन्य हाथे हाथे पशुपालन, ए बे अपना खास व्यवसाय है। बिजनेस री जो बात करा तो वणो री समस्या पछे आपे चर्चा कर लिया। बिल्कुल। तो जो आपे पहली समस्या है कि अपन अटे पानी की जो प्रॉपर सुविधा नहीं अवेलेबल है, नंबर 1, इलेक्ट्रिसिटी टाइम से नहीं आवती। बिल्कुल। पछे हेल्थ री बात करा, बराबर, तो हेल्थ री वास्ते अठे प्रॉपर सेंटर नी है। बिल्कुल। एजुकेशन री बात करां तो उच्च शिक्षा रा, एजुकेशन रा ये प्रॉपर अठे सेंटर नी है। वो किसान री जो उपज है, उपज वास्ते भी आज री तारीख में सपोज आपणे अठे जीरू है तो जीरू आपणे ऊंझा वेसवा जाणो पड़े। बिल्कुल। तो अठे ई व्यवस्थित मंडी नी है। आज बात करां, मोरे खुद रे 3-4 हजार पौधा दाड़म रा है। बिल्कुल। हमें दाड़म 6 महीने तो दाड़म पाके। बिल्कुल। ने वेसवा जां जरे आज 30 रुपयो ने 20 रुपयो में दाड़म वेसा है, तो पालवतो कोनी। तो मतलब आज वेस दाड़म बाजार में पालवा जां जो 200 रुपयो में वेसा है। बिल्कुल। तो आपों ने अठे 20 ने 30 रुपयो में वेसणो पड़े। कारण का? बिल्कुल। के मंडी नी है प्रॉपर। तो मतलब किसानों री मेन जो समस्या है, मतलब प्रॉपर वणों ने भाव नी मळे रियो है। दूध उत्पादन री आपे बात करां, आपे घरे घरे गाय भैंसा राखी रिया, बिल्कुल। तो दूध रो पण आपों ने भाव नी मळे। आपणा पारड़ा स्टेट में, आपे गुजरात में भाळवा जां, वो वणों ने जो भाव दूध रो मळे, वणती तो आपों ने खूब ओछो मळे भाव। क्यों भाई? बिल्कुल। आपणो कोई दूध how नी है, वणों ती घणो how है। बिल्कुल सर। वणने बावजूद भी तो ये सब समस्या है, जनरल समस्या है। साहब, एक चीज थाने पड़्यो, सच बतावजो रोम धर्म थी। थे चुनाव रे पहला कोई बात करो, वटी थोरे मन में कथा का एरी भावना जागे जे थे तो जवाब ही कोनी देता। वटी थे पोट लीजो कथा एकदम ओ ठा नी पड़्यो। मैं बापड़ा परेशान हुआ, थोने जीतावा वास्ते आखी रात फरो, कई दौड़ावो, वटी थोने जीताया। अण में एड़ी बात है कि एक तो पहली बात तो थे कोई भी काम करवा जाओ जी, थोने ठा वेणो चाहिए कि थोने वो काम कीकर करनो है। बिल्कुल। थोने आज दिल्ली जाणो है, तो जणे जो आदमी दिल्ली गियोड़ो है, वणे थे दिल्ली रो रस्तो पूछो, थोने वो बतावी। बिल्कुल। तो अणमें जो जाणकार आदमी वे, तो काम थोड़ा सरल वे। बिल्कुल। तो डेफिनेटली मैं लोग मारो प्रयास जो वे है कि जी, जी। आज री तारीख में अच्छी बात आ है राजस्थान में कि डबल इंजन सरकार है, ऊपर मोदी जी री सरकार है, अठे अपनी बीजेपी री सरकार है, तो अच्छा प्रोग्रेस वेवा रा चांस है। ने मैं अठा रा धरातल थी जुड़ियोड़ा लोग, आप जरे भी कहियो, जरे मैं हाजिर हाँ। आप पसे मळजो मने। बिल्कुल। ऊपर वाला री मेहरबानी वई, मने टिकट मळी, जो जीता थोरे हाथे जीते तो 100 टका, अणमें तो कोई बेमत नहीं है। एक सवाल और उठे, जालोर में जो आपणे प्रवासी लोग है, 90 परसेंटेज में, 10 परसेंटेज आपणे अठे रिया, वे कां हारू रिया, वो थोने ठा। अब देशावरी लोगों रे वास्ते हवाई जहाज, हवाई अड्डो, जोधपुर जाणो पड़े या अमदावाद उतरनो पड़े या जोधपुर रे अलावा कई जगह उतरनो पड़े, जालोर, सिरोही और पाली। अणरा नेता नी है, बाकी जगह सब नेता है। उपरांत विधानसभा, लोकसभा में कोई एरो आदमी नी निकलियो राजनीति वालो जो अण हवाई जहाज ने जालोर उतारे। हवाई जहाज एक्चुअली अपने अठे आड़े पाड़े भाळां तो देखो सांचौर में हवाई पट्टी वणियोड़ी है, नून में जो वणियोड़ी है वा एक्चुअली एयरफोर्स वास्ते काम करे री है। वणते आपे जां तो जोधपुर में हवाई पट्टी वणियोड़ी है। तो आ सिरोही री जो हवाई पट्टी है, वास्तव में अण हवाई पट्टी ने एक्टिवेट करो, तो अपने अठा रा, अपनी थे नी मोनो, मोरे हीकवाड़ा रा इस लगभग 200 थी 300 फैमिली व्यापार करे री है। आज वणों ने टिकट बुक, रेलवे रो टिकट टाइम सर नी मळता। बिल्कुल। बराबर है। तो व्यवस्थित ढंग थी आ हवाई पट्टी डेवलप वे तो अठा रा व्यापारियों ने खूब अच्छो फायदो मळे। बिल्कुल, बिल्कुल। अण वाते प्रयास करनो चाहिए। जालोर रे माय एक ऑयल मिल थी, जो मतलब एक लोकसभा री बात आवे नी, तो आपने सिर्फ एक याद वही सरो, बूटा सिंह नो। अब बूटा सिंह बारलो आवे ने काम करीने जाए तो ओपरा नेता का लसण फोली बैठा बैठा, थे थोड़ी छवि खराब खुद करो या थोड़ी नीत नी है या का कारण? देखो, एक तो काम करवा रो will power वेणो चाहिए कि भाई ना, मारे वो काम करनो है, टारगेट वेणो चाहिए। अने तो डेफिनेटली वणी काम ने, एक एक काम ने हाथ में लेने तक आपे वधारे। बिल्कुल सर। समय रे हिसाब थी ने हमें आज री तारीख में सरकार अपनी है तो आपे काम क्यों नी करावे? जो काम अने सरकार रे हित रा काम है वो आपे करावे, एक एक काम ने हाथ में लेने। बिल्कुल सर। मने ओ ठा नी पड़े कि लाला 15 साल थी आपरा सांसद है और सरकार भी लगभग आपरी है, तो हकीकत में आपने लागे है कि काम वे रियो है या केवल मनख बुरी करे? देखो, काम वे रियो है, पण अपणे अठे राजस्थान में अमुक टाइम का वे कि सरकार वच में कांग्रेस री आई, बीजेपी री आई, बदलती री। बराबर, वण में ही अपन काफी नुकसान जनता ने वे रियो। अमुक प्रोजेक्ट जो कांग्रेस री मतलब मानसिकता वाला प्रोजेक्ट वे, बराबर, वण ने बाद में वे अमुक बीजेपी वाला आवे, पासा बदले, तो वे प्रोजेक्ट थोड़ा डिरेल वे, मतलब लेट वे हो वे प्रोजेक्ट। हमें अपणे पाणी री व्यवस्था री बात करां, नर्मदा पाणी री, तो काफी डिले हुओ अपन आ कांग्रेस राज में। तो एक कंटिन्यू सरकार और हमें चांस है अपणे बेई सरकार अपनी है, तो अच्छो काम वेई अने एक आपे जालोर जिला ने सुधार माथे लावे। जालोर सुधार। अणमें साहब एक चीज है, जैसे लास्ट ईयर गहलोत सरकार मोबाइल भी वोटिया था, तो वो चीज देखी और मतलब थे लास्ट भी लड़ाई हुई, फिल्म में बतावे कि लास्ट भी लड़ाई में ओ हीरो मरी, ओ हीरो जिंदा हुई पासो। तो वण टाइप में मतलब फिल्म रो अंदाज देखे ने आप रेवड़िया हो तो हमके केंद्र रा ये जो आवे री लोकसभा रा वोट, तो हमें थे गैस सिलेंडर वोटी रिया, तो अतरी 4 साल कटे? देखो, गैस सिलेंडर री जरूरत अलग है, वो एक बेसिक जरूरत है, बराबर। गैस सिलेंडर, मोबाइल री जो बात है, आ एक अलग बात है, बे बात मिक्स नी है। लेकिन जठा तक रेवड़ी वाली जो सरकार है, रेवड़ी वोटें सरकार नी हाले सकती। बिल्कुल, बिल्कुल। बराबर, वणो लोगों ने थे भ्रमित नी करे सकता। एक टेम्परेरी बात अलग है मानसिकता वास्ते, पण आज री तारीख में पब्लिक बहुत समझदार वेगी। पण थे हजमो के अण टाइप थी रेवड़ी वोटें थे वोट पालो, तो वो पॉसिबल नी है। ने थे तो उदाहरण आपणे हमेशा अशोक जी रा उदाहरण भी। नहीं, गहलोत साहब ने जनता में जब मोदी जी जोधपुर में आया, जे मोदी जी एक नारो दीदो थो कि गहलोत री जितनी भी योजना है, वे मूं चालू राखूं। तो मतलब मोदी जी ने भड़कोणा के भाई गहलोत री योजना बंद की, मनख मन लावे नी। ना, ना। पोता नहीं राजनीति में तो नहीं। मोदी जी भड़काए एड़ा नी है ने, नी भड़कोणा। पण जो योजना है समाज रे हित रे वास्ते, जनता रे हित रे वास्ते, वे योजना जरूर चालू राखी, चालू राखनी भी जरूरी है। आज मेडिकल रे लगती योजना है और जितनी भी मतलब अच्छी अच्छी योजना है। अब सेंट्रल गवर्नमेंट री योजना देखो, कतरी योजना है, हर बार आप देखो नवी नवी योजना खुलती रहे। तो वही वास्तव में देखा था तो ये सब योजना वणो योजना रो भाग है, तो एक्सटेंडेड भाग है। जालोर थी हासोर जावा रे वास्ते नेशनल हाईवे एक ही नी। मेन जो सिटी मांयती गाड़ियों निकले, कई प्रकार रा एक्सीडेंट हुए। केंद्र रा नितिन जी सबसे हाईएस्ट टॉप 10 में हाली रिया मंत्री जी। तो वणा री योजना जालोर में लागू क्यों नी वेती? या अठा रा नेता रुचि नी राखता? वे के मूं अठा रा नेता ही बीजेपी रा नेता है, वास्ते मूं कोई कमेंट नी करनो चाहतो कि वे रुचि नी राखता। वे के वणे प्रयास कीधो, वे प्रयास में कोई कमी रही, वे वणे नी, कार्यकाल लंबो लियो, 15 साल लियो। मतलब थे एक तो झूठपू बोले कि भाई 4 महीना राखे थे, का कि मूं आयो जटे वटे लाइट भी गई थी, मूं आयो जटे मूं तो नवा नवा था। 15 साल में मतलब कोई चीज नी हुई, बड़ी एक होच वाली विषय। ने थे को डबल इंजन, डबल इंजन, ये तो चार इंजन का बाद पूरी मालगाड़ी थोड़ी थी। नहीं, आपरी बात 100 टका सही है। ती सरकार ने 15 साल में काम वेणु चाहिए तो। वे के काम हुए ने अने काम में अतरा हारा काम वे, वण में अने काम में कमी रही वे। बिल्कुल। बराबर है। पण यदि जनता मोने मौको दे तो मैं जरूर उन काम ने पासो हाथ में ले ने धके वधा। मेडिकल रे क्षेत्र में काफी लोग अपने जालोर रा बच्चा है, कोटा जाए, सीकर जाए, झुंझुनू जाए पढ़ाई रे वास्ते। जब अठे मेडिकल कॉलेज कठी नी रही, तो आ केंद्र री योजना में नी आवतो? मेडिकल थे नी चावता? बराबर, मेडिकल कॉलेज री अपने अठे जो अपना बच्चा बाहर जाए रिया, उनने वास्ते खूब जरूरी आ एक जरूरियात है, मेडिकल कॉलेज वेणी चाहिए अठे। ने टेकअप कीधु वे, वे के कोई कारण थी अठे नी आई, पण वास्तव में कॉलेज री जरूरत तो अठे है अपने अठे। एक साहब ओ थाने पड़े, थोरे फॉर्च्यूनर वे, स्कॉर्पियो वे, थोने तो खादरा लागता कोनी। मोरो जीव जोणे पैसो थी टले, मोरे कई लपड़ा वे, कई मोबाइल बीजा भागे पा, कई कास्ट रो सामान में लावे नी हकता, तो थोने ई हरम नी आवती नेताओं ने कि भाई रोड भागो रहे, थे कटे वेन जाओ, थे कोई बावली में सपीजे वेन जाओ, या कटे हवाई जहाज लेन जाओ, ओ ठा नी पड़ी रियो। ना, ना, देखो, स्कॉर्पियो वे के मोटरसाइकिल वे, खादरा तो खादरा ही से। बिल्कुल, बिल्कुल। मैं तो मोने देखा ही से, एड़ी बात नी है कि नी देखा था। बिल्कुल। पण अमुक सरकार टेकअप करवा री नी थी, पण आज री तारीख में तो मैं तो देखो, अण बात ने स्वीकार करनी पड़ी कि जो स्टेट रा रोड है अने नेशनल रोड है, बे चीजों रो बाइफर्केशन है। बिल्कुल। बराबर, तो अबार कांग्रेस सरकार थी, अमुक रोड हो तो वणो री वणावा री जवाबदारी हती। बिल्कुल। अबार नी वणिया, तो हमें बीजेपी री सरकार तो जे जुमे जुमे आई ने अबार बिल्कुल। टाइम वे रियो, तो हमें ये सब चीजों री प्राथमिकता दे, वणावी थके। आवा वाला चुनाव रे माय सबसे मोटो मुद्दो ओ निकले, मारवाड़ी में के तानसेन दिए वणाने कम वोट दिए, आरएमडी दिए वणाने वोट घणा दिए। तो आप कई फील्ड में आवे, तानसेन वाली में, आरएमडी वाली में या कोई मोटी चीज में? क्योंकि नेता भी का देखे कि भाई आपणे जुगाड़ करो, वो तो आपणे कमावे ना पे बेरू करियो। तो कई लोग भी एड़ा बहुत होशियार है कि पैसा के यार के जनी अपन गड़ी हुए वटी वोट दियो। तो आप लोग का संदेश दिए आवा वाला लोकसभा चुनाव में ला? देखो, ये जो आप पढ़िया लिखा जो भी ये शब्द के रिया हो, जी। बराबर, मोरो तो उद्देश्य जनता री सेवा करवा रो और ऊपर वाला री मेहरबानी थी मैं लोग सब जो आज भी धंधो करे रिया और जीविकोपार्जन वास्ते ऊपर वाला री मेहरबानी है, कोई मोरो मैं अणे ने कोई जरियो बनावे नी रिया। और आज मारी 61 साल री उम्र हुई, तो हमें मैं हो सके चलो एक समाज सेवा में आवा। काम तो कीधु से ने अजय मोरो काम तो मोरा हिसाब थी मोरो धंधो तो हाले से। बिल्कुल सर, बिल्कुल। जी। सीधी कहानी अठी छे कि मतलब चुनावी सफर हाली रही है, राजनीति में सब प्रयास करे। ओपे जैसे की करवे सिस्टम, हूँ आपने एक एग्जांपल छोटो छो। मारे पाड़े फोन है सैमसंग रो, आंटी धापू के, जो मारी इच्छा है कि आईफोन बुलाऊं, तो हमें कटे न कटे आवा वाली टाइम ने में जनता भी परेशान हुई है, तो कटे कटे आईफोन री जगह और भी नवा नेता तैयारी में बैठी है। जनता रो जन हिसाब थी मूड देखियो, वणी हिसाब थी आवा वाला चुनाव रे माय नवो चेहरो कटे न कटे चमकतो देखे।